नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बनी रुआ सबके बीच में लेके जीवन के एगो कड़वा सच बहुत बढ़िया मीटर सजौले बानी कलम से और दिल से बताओ तनी भैया कि ऐसा मीटर हर कोई ना दी रुआ सबके गावे के, खास कर नया सिंगर लोग के तौर केहू ना दी, लेकिन दिल से कहतनी बहुत बढ़िया मीटर सजौले बानी। अगर ये मीटर के नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बजी भैया। वाकई दिल से बताओ तनी मीटर ऐसा बाटे। तो चलिए मीटर के शुरुआत कल जाए, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकत तानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निराश भइला की जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, जैसन भी मीटर, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, हर तरह के गीत हम लिखे नहीं भैया। भक्ति भजन ताहे मतलब ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, छठ गीत, चैता, पूर्वी, निर्गुण, रुआ जैसन मीटर लिखवावे के बा हर तरह के मीटर मिली रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर भैया। उचित चार्ज लेनी लेकिन मीटर मन पसंद के देनी। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर रुआ नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। और हाँ, दिन भर में 2 वीडियो हम अपलोड करने भैया, सुबह और शाम के। आज के गाना देखल जा कैसे गावे को बाटे। कि सब नाम के बसोहरत, सब नाम के फुटानी, कि सब नाम के बसोहरत आ सब नाम के फुटानी, लागी बात करवा बाकी साँच कहतानी। अरे सब नाम के बा सोहरत, सब नाम के फुटानी, लागी बात कड़वा बाकी सच कहतानी। बस मौत महबूबा हो शमशान जिंदगानी, बस मौत महबूबा हो शमशान जिंदगानी। सब नाम के बसोहरत, सब नाम के फुटानी, लागी बात कड़वा बाकी सच कहतानी। बस मौत महबूबा हो शमशान जिंदगानी, बस मौत महबूबा हो शमशान जिंदगानी। तो उम्मीद करता नहीं भैया ये मीटर दिल के छू गई हुई। अगर ये फुल गाना लिखवावे के चाहत होकर तो बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमार व्हाट्सअप नंबर बाटे भैया 8874473128। रुआ बेहिचक संपर्क कर सकीले, चाहे ये मीटर खतरा चाहे अपना पर्सनल मीटर खतरा, हर तरह के मीटर मिली भैया बिल्कुल उचित चार्ज पर। तो अगर वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक कमेंट करब और चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए रुआ सब सन्मति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि अगर ये बागी भाई से भइल हुई तो क्षमा प्रदान करब, चाहे गावे में चाहे लिखे में। मिला तनी अगला वीडियो में। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।